जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हा माधुरी यादव। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है माधुरी यादव व्लॉग एंड शॉर्ट वीडियो। संगवारी हो, आज हे हमर भतीजी के बर्थडे, तो हमन चल दिन संगवारी हो अपन भतीजी के बर्थडे मनाए बर गाँव। तो संगवारी देख सकथो, हमन आगे हन गाँव। ये गाँव है गुंडरदेही खर्रा, जिहाँ मोर नाई नाना मन रहिथे, यहाँ मोर भतीजी, मोर भाई बहू भी रहिथे। त आज आए हन हमर भतीजी के बर्थडे मनाए बर। देख सकथो संगवारी हो, गाँव के रोड किसे कच्ची हावे। आप मन तो जानथो, जल्दी से कोई भी, मतलब गाँव में रोड जल्दी डेवलप नहीं हो पाए, तेकर सेती गाँव के रोड ह थोड़ा कच्ची लगथे संगवारी। फिर भी हमन ला गाँव बहुत ज्यादा पसंद है। तो हमन आगे संगवारी अपन नाई नाना के गाँव। ये है हमर नाई नाना के घर। आप मन देख सकथो, पड़ोसी नानी आ रहिस हे, हमेशा कोई भी कार्यक्रम में मदद करे बर जरूर आथे संगवारी। तो हमन आए हन तो घर में देखें, सवेरे के खाना वगैरह खा के आराम करत हे। ओकर बाद संगवारी मैं बैठक रूम में आए, बैठक रूम के वीडियो शूट करेंव, देख सकथो ये बैठक रूम हरे। फिर मैं चल देंव संगवारी हो अपन नानी करा प्यार भरा आशीर्वाद ले बर। मोर नानी बहुत प्यारी लगत रहिस संगवारी हो, जो भी सियान के गोठ बात मोला बहुत अच्छा लगथे। नानी हमेशा मोटिवेशन करे, जो भी रहय दुख सुख वगैरह, नानी ह मोर एकदम समझ जाए, तो मोर नानी बहुत प्यारी लगत रहिस संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो हमन ह पूजा पाठ के तैयारी करेन, पूजा वगैरह करेन, शिव जी के रुद्राभिषेक करेन, हमन अपन भतीजी के हाथ से पूजा वगैरह करवाएन संगवारी हो। सब झन मिल के हमन पूजा अर्चना करेन शिव जी के, साथ में विष्णु भगवान के भी पाठ करवाएन। फिर हमन मन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो, पूजा वगैरह करे हन। तो देख सकथो संगवारी, मोर प्यारी भतीजी नव्या है, कितना सुंदर पाँव छुअत हे, मोला बहुत अच्छा लगिस हे पूजा पाठ वगैरह होइस हे त नव्या भी एकदम खुश होगे। फिर ओकर बाद संगवारी हो हमन तैयार करत रहे शाम के खाना के। तो संगवारी हो देख सकथो, पूरा मसाला वगैरह हमन तैयार करत रहेन। मोर गोसैया भी लहसुन छिलत हे, मैं भी लहसुन छिलत हों। तो फिर वही पनीर बनाना रहिस हे, तो ओकर बर थोड़ा मसाला वगैरह चाहिए रहिस हे, त हमन पूरा मसाला तैयार करे हन। पूरा देख सकथो आए हे, अउ न तहन ओकर बर पूजा पाठ वगैरह करके हमन भिड़ गए संगवारी हो, शाम किन के खाना के तैयारी करत रहेन, तो ये मसाला वगैरह तैयार हे। ओकर बाद मोर बड़ी माँ मन ह अतना स्पेशल सब्जी, जो छत्तीसगढ़ के पारंपरिक सब्जी है सलगा बरा, ओला मस्त मही में छोंक के, मही जो डबकत रहिस हे तेमे देख सकथो संगवारी हो, कतना अच्छा से सलगा बरा बनावत हे खट्टा के। आहा, कतना मजा आइस ना हमन ह खाना खाए हन तो मोला बहुत अच्छा लगिस हे। दोनों झन मन के मैं वीडियो शूट करत रहेंव, हंसत रहिस हे कि भांची ह वीडियो शूट करके डाल देथे यूट्यूब में करके। नहीं तो का होगे, अच्छा लगथे ना वहू मन ला, तेकर सेती मैं डाले हंव संगवारी। देख सकथो आप मन ह, सलगा बरा कतना अच्छा से लगिस संगवारी हो। अउ ओकर बाद मैं ह बना हंव पनीर सब्जी। पनीर सब्जी भी एक कढ़ाई रहिस हे संगवारी, थोड़ा सा का खट्टा सब्जी सलगा बरा होगे अउ थोड़ा सा पनीर हमन बना देन। देख सकथो एक कढ़ाई पूरा पनीर बना है। सब का है, मोर जो भाई के दोस्त है, मोला सब झन ला पसंद है। भाई के दोस्त का पूरा परिवार ला पनीर सब्जी पसंद है। पनीर थोड़ा सा मसाला है, हमेशा चना आलू नहीं बना है, तो पनीर सब्जी बना है। ओकर बाद मोर किचन में भाई बहू भी है, बेचारी वो भी है, मस्त पूड़ी वगैरह तरिस हे, पूरा अच्छा से, हमें सुबह से काम वगैरह कर रहिस हे, वो भी थोड़ा सा थक गे रहिस हे। फिर हमन सब कोई एक साथ मिलके हमन ह काम वगैरह करेन। ओकर बाद संगवारी हो, हमन मनाए हन नव्या के बर्थडे। फिर हमन ह सब झन एक एक करके एकर मम्मी पापा से लेकर जतना भी पूरा परिवार आ रहिस हे, हमन सब के सब एक एक करके पूजा वगैरह करेन। नव्या ला थोड़ा सा नॉटीपना करत रहिस ना, थोड़ा सा बहला फुसला के ओला मस्त ओकर पूजा वूजा करत रहेन अउ एकदम खुश होवत रहिस हे कि का करत हे मन ह। थोड़ा से का है ना, गर्मी है ना संगवारी, थोड़ा सा उमस हेबे, तेकर कारण थोड़ा सा बच्ची चिचिड़ावत रहिस हे, त थोड़ा आस पड़ोस मन ला तको हमन बुलाए रहेन, वहू मन आए रहिस हे। काबर कि जो नव्या के, मोर भतीजी के पहला बर्थडे हे, अतना तो धूमधाम से नहीं मनाए हन, सादा सिंपल ही मनाए हन। काबर कि नानी अभी जो नहीं रहिस हे, वो अप्रैल में चल दिस संगवारी हो, ओकर सेती ज्यादा धूमधाम नहीं मनाए हन। नाना ला हमेशा अकेलापन महसूस होवत हे, तेकर कारण थोड़ा सा नानी के जो तस्वीर ला पकड़ के बैठे रहिस हे, थोड़ा भावुक होगे। अब ओकर बिना ये जो पहला फंक्शन हरे संगवारी हो, ये बर्थडे के, ओकर बिना अच्छा ही लगत रहिस हे। वाकई में हमन भी बहुत ज्यादा याद करेन अपन नानी ला। ये जो बहुत अच्छा से यादगार जो पल रहिस, वो समय में नानी नहीं रहिस हे, हमन ला बहुत अच्छा ही लगत रहिस संगवारी हो। फिर मैं अउ मोर गोसैया भी पूजा पाठ करे हन नव्या मोर भतीजी के, ओला मस्त टीका वगैरह लगवाए हन। ओकर बाद ओला गिफ्ट वगैरह दे हों। त फिर हम दोनों झन ह अपन जो भतीजी के पूजा वगैरह करे हन, ओकर साथ साथ हमन ह नाना के भी पूजा अर्चना करे हन, ओकरो भी आशीर्वाद ले हन। हमन ला बहुत अच्छा लगिस हे। जो भी हमन पूरा परिवार एक साथ आए रहेन, त अच्छा लगिस संगवारी हो। फिर नानी नाना के भी पूजा करे हन, नानी नाना के, नानी के तस्वीर में भी हमन तिलक वगैरह लगाएन। त फिर हम दोनों झन मन ला भरपूर आशीर्वाद दिस हे। हमन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। का है ना, जो भी मैं मोर सोच हे संगवारी हो, हमेशा मोला जो भी सियान रहिथे, वो मोला बहुत अच्छा लगे संगवारी हो। जो भी हो, हमर जो भी परिवार में भी देखे हो, सियान मन के बिना तो कुछ घर ह अधूरा ही लगथे। जो भी बोलथे सियान मन ह सही बोलथे, कभी कोई गलत नहीं बोले, हमेशा सही के रास्ता ही बताथे। अउ हमेशा कोई भी हो जो कहीं भी हमन चलन तो हमेशा ही टोकथे कि कुछ ये चीज़ गलत हे, ये चीज़ सही हे। तो ये चीज़ बर सियान मन हमेशा परफेक्ट रहिथे संगवारी हो। आप मन तो, मोर तो यही मन हे, यही सोच हे। आप मन के का सोच हे, हमेशा अपन कमेंट जरूर करहू। मोला तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो। ये संगवारी हो मोर बहन, छोटी बहन के लड़का, थोड़ा सा नॉटी हे, बदमाशी सब तो करत रहिस हे। ये मोर भतीजी हे नव्या, पूरा एकर पूजा वगैरह करेन। थोड़ा सा वो हो गे रहिस हे कि का करत हे मन ह मोर। ओकर बाद संगवारी हमर ये हे मामी मामा, मामी मामा मन भी पूजा पाठ करिस हे मोर भतीजी के। मम्मी भी खड़े हे, आप मन देख सकते हो पूरे वीडियो में। मोर जो भी मइके परिवार के पूरा फैमिली वगैरह हे। ओकर बाद सब एक एक करके सब झन पूजा वगैरह करिस हे। हमन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। आस पड़ोस के माई लोगन भी आए रहिस हे, दीदी, दाई, बहिनी मन ह सब झन आए रहिस हे, हमन ला अच्छा लगिस हे। फिर एक एक करके सब झन ह पूजा वगैरह करिस संगवारी हो। ओकर बाद ये संगवारी हो, ये हे मोर बड़ी माँ, बड़ी माँ मन ह, बड़ी पापा, बड़ी माँ मन ह, वो मन ह अपन पूजा वगैरह करिस हे मोर भतीजी के। अच्छा लगिस संगवारी हो, जो भी हो यादगार पल रहिस हे हमर। ये हे बड़ी माँ, बड़े पापा, इमन भी पूजा पाठ करिस हे संगवारी हो, एक एक करके सब झन ह। नव्या एकदम देखत रहिस हे, खुश हो गइस हे बेचारी ह। हमन ला तो बहुत अच्छा लगिस हे, ओकर जो भी खुशी हो, अच्छा से रहय लइका, हमेशा दीर्घायु रहय, स्वस्थ रहय, निरोग रहय, हमेशा तरक्की करे अउ आगे बहुत अच्छा मुकाम तक पहुँचे। ये तो हमेशा आशीर्वाद अपन भतीजी ला देते रहूँ मैं ह। मतलब बहुत सुंदर लगिस हे। तो अलवा जलवा हमर संगवारी हो बर्थडे ला मनाए हन, ज़्यादा अतना भी धूम धड़ाका नहीं करे हन, काबर कि अप्रैल में नानी ह गिस हे, तो उतना अच्छा से हमर एंजॉय नहीं कर पाए हन। अच्छा भी नहीं लगिस हे, थोड़ा सा ओकर कमी तो महसूस होवत रहिस हमर मन ला, बहुत ज़्यादा महसूस होइस का संगवारी, थोड़ा बहुत कमी का, बहुत ज़्यादा होइस हे। तो ये संगवारी हो मोनू मामा हे, मोर भाई के दोस्त हरे, जो हमेशा साथ दिस हे, हमेशा आथे इनवाइट वगैरह करे बर। तो संगवारी हो, ये हे पड़ोसी मामी मामा, उमन भी आ रहिस हे, उमन ला भी हमन बुला रहे हन, तो उमन भी पूजा पाठ करिस हे, बर्थडे में शामिल होइस हे। ये नव्या के हमर केक हरे संगवारी हो, नव्या के केक कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ। ओकर बाद हमन सब के सब नव्या के हमन बर्थडे मनाए हन, केक कटिंग करे हन अउ अच्छा से करे हन। अउ थोड़ा सा वो का हे, उमस के कारण संगवारी हो, गर्मी में उमस थोड़ा सा हे, पानी तो गिरत हे पर उमस वाला गर्मी हे। तो देख सकते हो संगवारी, थोड़ा सा चिड़चिड़ावत रहिस हे, ले दे के केक काटिस हे, ओकर मम्मी पापा मन काटिस हे केक, थोड़ा छोटे छोटे करके हमन केक खिलात रहेन। ओला मीठा ज़्यादा पसंद नहीं हे, तो संगवारी थोड़ा थोड़ा ही करके हमन ह अपन भतीजी ला केक खिलाए संगवारी, सब झन ह मिलके थोड़ा थोड़ा, उतना ज़्यादा तो ओला नहीं लगत रहिस हे अच्छा से। फिर बाद में वो ह नहीं खाइस अच्छा से वो ह। त सब झन संगवारी हो, एक साथ पूरा परिवार मिल के हमन ह केक कटिंग करे हन। हमन ला बहुत अच्छा लगिस संगवारी, अलवा जलवा बर्थडे हरे संगवारी, ज़्यादा तो अतना एंजॉय नहीं करेन। आप मन कमेंट जरूर करो। ओकर बाद संगवारी हो खाना वगैरह चलिस हे, खाना वगैरह खाइस हे। फिर मोर भाई ह सब झन के साथ, अपन दोस्त मन के साथ अपन हंसी मजाक चलत रहिस संगवारी। तो मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस संगवारी, कमेंट करके जरूर बताओ संगवारी। जय जोहार, जय